अल्हम्दुलिल्लाह हम सब तायात हैं। तुम्हारे बाप की पार्टी है। गालम गलोच से आप समझते हो कि हमें डराओगे? तो अगर गालियों से डरने वाले और इन तुच्चों से डरने वाले होते तो जो वो अल्ताफ हुसैन के सामने खड़े नहीं होते। तुम उनसे बड़ा बदमाश हो। आपको और मुझको वो मिलेगा, वो नहीं मिलेगा जो हम चाहेंगे, वो मिलेगा जो एमक्यूएम चाहेगी, जो तंजीम जाएगी, जो तहरीक जाएगी। एमक्यूएम जे खालिद मकबूल सिद्दीकी ऐं मुस्तफ़ा कमाल ग्रुप में इख़्तिलाफ़ हाणे मर्कज़ से मुबैना कब्ज़े ऐं इजलास जी सदारत करण ताईं अची पहुता आहिनि। बहादुराबाद मर्कज़ से इजलास दौरान थियल हंगामी जहिड़े हवाई फायरिंग, पुलिस ऐं रेंजर्स जी मुदाख़लत ऐं वफ़ाक़ी वज़ीर मुस्तफ़ा कमाल जे संजीदा इल्ज़ामनि खां पोइ पार्टी अंदरि क़यादत जी चिकताण नएं मरहले में दाख़िल थींदे नज़र अची रही आहे। कराची में गुज़िरियल राति एमक्यूएम पाकिस्तान जे बहादुराबाद मर्कज़ से थियल अहम इजलास दौरान खालिद मकबूल सिद्दीकी ऐं मुस्तफ़ा कमाल जा हामी हिक ॿिए सां हथे पइजी विया। पार्टी मूजिब इजलास दौरान क़यादत, तंज़ीम ऐं आम मामलनि ते सख़्त इख़्तिलाफ़नि खां पोइ ॿिन्ही धुरियुनि जे हामियुनि विच में झेड़ो थियो। जहिड़े खां पोइ बहादुराबाद मर्कज़ ॿाहिरां मछरियल माण्हुनि हवाई फायरिंग कई, जंहिं बाद रेंजर्स ऐं पुलिस जी वॾी नफ़री पहुची सूरतहाल ते ज़ाब्तो आंदो। अख़्तियारनि हिफ़ाज़ती क़दमनि तौरु मर्कज़ खे सील करे तालो हणी छॾियो। हंगामी सूरतहाल खां पोइ एमक्यूएम क़यादत प्रेस कॉन्फ्रेंस सॾाई, पर बाद में उहा मुलतवी कई वई, जॾहिं त समूरनि अहम अॻवाननि खे अणॼातल हंधि तलब कयो वियो। एमक्यूएम जे सीनियर अॻवान फारूक सत्तार चयो त इजलास दौरान पार्टी जे अक्सर मामलनि ते इख़्तिलाफ़ साम्हूं आया। हुन दावा कई त एमपी एजाज़ उल हक़ ऐं पार्टी अॻवान ज़ाकिर सां ॿिए ग्रुप जे कारकुननि झेड़ो कयो, जॾहिं त मंगला शर्मा ऐं शबीना गौरी सां बि बदतमीज़ी कई वई। एमपी एजाज़ उल हक़ इल्ज़ाम हयो त अनीस काइम खणी खेसि कमरे में चमाटूं हयूं ऐं मुस्तफ़ा कमाल ग्रुप जे एमपीए फरहान अंसारी, ज़ाकिर ऐं ॿियनि ते तशद्दुद कयो। ॿिए पासे वफ़ाक़ी वज़ीर मुस्तफ़ा कमाल निजी टीवी सां ॻाल्हाईंदे इल्ज़ाम हयो त एमक्यूएम पाकिस्तान अंदरि अहिड़ा माण्हू मौजूद आहिनि जेके अमली तौरु एमक्यूएम लंडन जी सोच मूजिब कमु करे रहिया आहिनि। संदसि चवणो त ज़ाहिद मंसूरी नाले शख़्स पार्टी जे प्लेटफॉर्म तां मुल्क ऐं रियासत मुख़ालिफ़ सरगर्मियुनि बाबति हिदायतूं ॾींदो रहियो, जंहिंखे कुझु ॾींहं अॻु गिरफ़्तार कयो वियो हो। मुस्तफ़ा कमाल वधीक दावा कई त जाच दौरान ज़ाहिद मंसूरी मुबैना तौरु बयानु ॾिनो आहे त हू अमीन उल हक़ जी हिदायतुनि ते उहे सरगर्मियूं कंदो रहियो। जॾहिं उहे तफ़सील खालिद मकबूल सिद्दीकी खे ॿुधाया विया त उन खां पोइ पार्टी अंदरि नयूं सियासी सिफ़बंदियूं शुरू थी वियूं। हुन इहो बि इल्ज़ाम हयो त अमीन उल हक़ पंहिंजी ख़िलाफ़ कानूनी कार्रवाई खां बचण लाइ बहादुराबाद वरी तकरार खे हथी ॾिनी। होॾां इन्हनि इल्ज़ामनि बाबति अमीन उल हक़ तरफ़ां हिन वक़्त ताईं को बि बाज़ाब्ता रद्द अमल साम्हूं न आयो आहे, जॾहिं त जाच कंदड़ इदारनि बि मुस्तफ़ा कमाल जी दावाउनि बाबति सरकारी तौरु का तस्दीक़ या तरदीद जारी न आहे कई। पार्टी जे कन्वीनर खालिद मकबूल सिद्दीकी बयान में चयो आहे त कारकुननि विच में ग़लतफ़हमी सबबि बहादुराबाद मर्कज़ से अंदरि वाक़ियो पेश आयो। एमक्यूएम जी क़यादत वाक़िए जो जाइज़ो वरितो आहे। सूरतहाल हाणे बहितर थी रही आहे। अल्हम्दुलिल्लाह हम सब तायात हैं। तुम्हारे बाप की पार्टी है। गालम गलोच से आप समझते हो कि हमें डराओगे? तो अगर गालियों से डरने वाले और इन तुच्चों से डरने वाले होते तो जो वो अल्ताफ हुसैन के सामने खड़े नहीं होते। तुम उनसे बड़ा बदमाश हो। आपको और